नाज़रीन ख़बर असां शेयर कंदासीं खानपुर महर मां रिपोर्टर टीकमदास ख़ानगढ़ में माहिर हाउस ते पी पी जे अॻूणे एम एन ए सरदार मोहम्मद बश ख़ान महार जी सदारत में, में पी पी घोटकी ज़िले जे वर्करनि ऐं उहिदेदारनि जो कनवनशन कोठायो वियो पी पी वर्कर कनवेशन में डिस्ट्रिक्ट चेयरमैन घोटकी मीर बंगुल खान महार ज़िला नायब सदर दादन ख़ान महार समेत मुख़्तलिफ़ तालकनि जे उहिदेदारनि ऐं वर्करनि शिरकत कई कनवनशन में पी पी लेडीस विंग जे अॻुवाणनि ऐं वर्करनि बि शिरकत कई कनवनशन में पी पी उहिदेदारनि ऐं वर्करनि जा ऐं पी पी वर्करनि पंहिंजे इलाइक़नि जा मसइला पिणु ॿुधाया एम एन ए सरदार मोहम्मद बच ख़ान महर जो चवणु हो इनशाला ईंदड़ आम चूंडुनि में आवाम जी ताक़त सां पीपी वॾी अक्सर सां कामयाबु थींदी ऐं हिकु भेरो ॿीहर आवाम ख़िदमत जो मौक़ो मिलंदो पीपी में रहण दौरान काफ़ी मुश्किलातूं आहियूं पर पीपी में हुआसीं आहियूं ऐं रहंदासीं पी पी जे उहिदेदारनि ऐं वर्करनि जा वर जाइज़ जा मसइला हल कया वेंदा वर्कर पार्टी जो सरमायो आहिनि उन्हनि जी महिनत ऐं हिमत खे नज़र अंदाज़ नथो करे ज़िले जा उहिदेदार ऐं तोड़े वर्कर पंहिंजे इलाइक़नि में ज़िम्मेवारियूं निभाइनि